देखी तो एंट्री ऐसा बारी से शादी में बारात से पहले डीजे बाजे लागेला। क्या हाल है भोजपुरी जनता? आज हम बात करे जा रहा बानी राइज एंड फॉल एमएक्स प्लेयर के वीडियो, धमाकेदार वीडियो के बारे में। यहाँ खुद भोजपुरी के शेर पवन सिंह कर रहल बड़े एंट्री। वही एंट्री जगह देख के ऑडियंस कहता भाई अब तो खेला होई। देखी तो एंट्री ऐसा बारी से शादी में बारात से पहले डीजे बाजे लागेला। पवन सिंह आवत बड़न कैमरा स्लो मोशन में और ऑडियंस के आंख वाइड ओपन में। क्या बात है। अरे भाई एंट्री देख के तो लागत बा कि हीरो ना पूरा भोजपुरी इंडस्ट्री के ब्रांड एम्बेसडर उतर गई बा मंच पर। बाकी सुनी वीडियो छोटा बा लेकिन मसाला पूरा गरम बा। पवन सिंह के एक्सप्रेशन से लागत बा कि बोलत बाड़ा जे हमारा से टकराई राइस के जगह फॉल हो जाए। जमकौला से हुई। अब सवाल ही बा कि का एमएक्स प्लेयर पर ये छोटा वीडियो देख के ऑडियंस के धूम मचाई कि लोग कहे लगे कि एंट्री तो भाई जबरदस्त बा लेकिन कहानी में कर्व कहाँ बा। जे भी हो एंट्री देख के तो साफ बा भोजपुरी के ऑडियंस के मजा अब बढ़े वाला बा। और पवन सिंह के स्टाइल में बस एक ही डायलॉग फिट बा, बाबू खेला तो अब शुरू भइल बा। तो तनी बताई कमेंट में कि पवन सिंह के एंट्री आप सबके कैसन लागल। राइस जैसे ऊंचाई की पाई के फॉल जैसन गिरावट। लाइक करी, शेयर करी और चैनल के भाई जरूर सब्सक्राइब करी। गजब टू भी बाज आदमी। बाकी भोजपुरी मसाला हम रोज लेके आवत रहम।